कोटि प्रणाम करते हुए आदिशक्ति जग जननी जय जगदम्बा माता चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आदिशक्ति सामका माता जेतालाल महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आजेर दन अतरा आचो दाड़ो छ, बंदकेरी तांडेर माई आपण जगद्गुरु सेवालाल महाराजेर मूर्ति प्रतिष्ठापने कार्यक्रम, आदिशक्ति जय जगदंबा देवीर मूर्ति प्रतिष्ठापने कार्यक्रम, कळसारोहण कार्यक्रमेर निमित्त वागी ई ब्रह्म वेदिके ऊपर विराजमान छ जकोण से महात्मा साधु संतेर पवित्र पादेन जकोण अनंत कोटि कोटि भक्ति प्रणाम करते हुए, अन ये तांडेर नायक, कारभारी, डाव, साण, मार मा भेनो, अन से जकोण आव्हानित, ओम जकोण आपण भागेरो शासक आज बसवराज मत्तीमोड आये कोनी तो भी आपण सहोदरी आज जयश्री मत्तीमोड एक कार्यक्रमेम आतानी वनूर जकोण हितोपदेश काई की सहोदरी जयश्री माता, देख, म ई तांडो कतो म काई समजरी छू के छोरीन काई वळा उंदार मन काई स्वागत करतानी कतरा आत्मविश्वासेती ये तांडेम जकोण मन आह्वान करलिदे, स्वागत कीदे तो म जकोण आजेती जकोण गोर बंजारा समाजेर म बेटी वेतानी तमार सेवा करेर आई छू कतो आपण गोंदगेरी तांडेर कन्या वेगो, आज गोंदगेरी तांडेर जकोण आज वसाळो वेगो। का कतो शासक आये कोनती तो भी आपण श्रीमती सहोदरी जयश्री आतानी आपण समाजेर कवडी मोठ जकोण काई छ, वो जकोण काई छ, सेन आपण समाजवार कतरा तनेती, मनेती, भावेती, भक्तीती, श्रद्धाती आह्वान कीदे जेन देखन अतरा आत्म खुशी वेगे। तमार तांडेन जो भी काई सौकर्य सरकारेती छ, साहेबेन केन म करावू छू करके तानी आपे सेन पण काई आश्वासन दे। ही घड ही केर वात। आज देख, जगद्गुरु सेवालाल महाराज आपण गोर बंजारा समाजेर उद्धारे सारू, समाजेर कल्याणे सारू, समाजेन जकोण आच बुद्धी भक्ती, आज जकोण आचो आचार विचार घाले सारू, वो जकोण काई छ, कंदाई खाणो खादे कोनी, कंदाई जकोण काई छ, कपडा पेरे कोनी, आज रातेन दन, दनेन रात करतानी गोर समाजेन जकोण अंधारे माईती वजाळेम लाये सारू सतत वागी सेवा करन आज वो जकोण काई छ, जीवते देव वाते करेवाळ देव वेतानी जगेम कीर्ती कररे, कीर्ती, कीर्ती, कीर्ती कररे। आज म काई छ, जास्ती काई छ जी कार्यक्रम छ, आपण बळीराम महाराज, पर्वतलिंग परमेश्वर महाराज, अन आपण जकोण काई छ, बाळार काई छ, श्री श्री काई छ, आपण गुरुमूर्ती, आपण शिवाचार्य रूप बाळा, वो भी काई छ वाते करेवाळ छ, मन ಅಷ್ಟು ಎಲ್ಲರ ಮಾತಿಗೆ ಬೆಲೆ ಕೊಟ್ಟು ಶಾಸಕರು ಎಷ್ಟು ಪಾಸಿಬಿಲಿಟಿ ಇದೆ, ಅಷ್ಟು ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರ, ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರ, ಮುಂದೆ ಕೂಡ ಮಾಡ್ತಾರ. ತಮ್ದು ಹೀಗೆ ಎಲ್ಲರದ್ದು ಆಶೀರ್ವಾದ, ಮಹಾರಾಜರ ಆಶೀರ್ವಾದ, ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಕರೆಸಿ, ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿ ಎರಡು ಮಾತು ಮಾತಾಡಕ್ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕ, ಮಾತಾಡುವಾಗ ಏನೇ ತಪ್ಪಾದ್ರೂ ದಯವಿಟ್ಟು ಕ್ಷಮಿಸಿ, ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. जोर से तालियां मारो, जोर से तालियां मारो। ಶ್ರೀಮತಿ ಜಯಶ್ರೀ ಮತ್ತಿಮೋಡ್ ಮೇಡಮ್ ಅವರು ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು ಅನ್ನೋ ಹಾಗೆ ಎಲ್ಲರೂ ಒಂದೇ, ಎಲ್ಲಾ ಸಮುದಾಯಗಳು ಒಂದೇ ಅನ್ನುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅವರು ಬಹಳ ಅದ್ಭುತ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈಗ ಜಯಶ್ರೀ ಮೇಡಮ್ ಅವ್ರೆ, ನಮ್ಮ ಬಂಜಾರ ಡ್ರೆಸ್ ನಿಮ್ಗೆ ಒಂದು ಅದೇ ಉಡುಗೊರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ತಾಂಡ ಕಡೆಯಿಂದ ನಾವು ಭೇಟಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಪ್ಲೀಸ್. बंजारा समाजेरो जगतगुरु 1 महिना 19 दाड़ेती आपण माईती अगल हो जको कृष्ण अवतारी बाल ब्रह्मचारी समाजेरो हीरा, ए पवित्र सभा माई वन ध्यान करताणी वर कमल पादे पर मार हस्तकमल मस्तक मेलताणी आज ए गोंदगेरी ग्रामेरे माई भव्य मंदिर निर्माण करताणी ए मंदिरेर कळस मूर्तिरे पूजारे होम हवनेरे निमित्तेती ए ब्रह्म वेदिके पर बलामेले जको पर्वतलिंग परमेश्वर बापूजी कोटि कोटि प्रणाम। और साथो साथ जयसिंग बापूजीन कोटि कोटि प्रणाम, बलिराम बापून कोटि कोटि प्रणाम, गुरुमूर्ति शिवाचार्य बापूजीन कोटि कोटि प्रणाम। मातोश्री लता याडीन कोटि कोटि प्रणाम, शांता देवी प्रणाम। रेवण सिद्ध शिवाचार्य बापूजीन कोटि कोटि प्रणाम। हाईज सेज बेटे जकोण मार मातोश्री याडी पूज्य श्री बाप, अब सेज सन्मान लीधे जको, अन सन्मान कीधे जको। हमने सेनी सन्मान कियो तो आपणा डोकरा काई कीधो छे, कीधेच कोनी। मन हाल लागो। वो देख कर दो। आजो बेटा। सेज मार मातोश्री याडी पूज्य श्री बाप सकल संत भक्तादी तमार सेरी पवित्र आत्मान शरणो शरणार्थी करताणी के म दी दी वाते करू छु। का टाइम घणो होछ। आज आपण नाम को बापू रो? हीरा सिंह, हीरा सिंह राठोड। आपण हीरा सिंह राठोड बापून काय मार, आपण लक्ष्मण राठोड काय मार सन्मान करोच, सेन जय सेवालाल। हा, okay, okay, okay.